Bolton. Angel. Angel. एंजल बेटा बेटा Age Ryman. Angel. ये देखिए इसे कहते हैं कोड। Sit. Good boy. Good boy. Good boy. चलो, shoo. Go. शू शू हेलो दोस्तों, आप देख सकते हैं कितनी एक्टिव है हमारी एंजल। और बताइए आप सब कैसे हैं। चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना एंड शेयर करना। और हाँ, बेल आइकन को ऑल पे सेट करके आपको नोटिफिकेशन मिलती रहेगी। ओके बाय, टाटा।